ओ लखा बाबू, तू तो छोड़ के चल्या गया, इस आवागमन में इब मैं क्यूकर रहूंगी? अर ये बालक, पोता नै, पोती नै, इब के मैं बालक भी ना होए थे इन बालकां के, अर क्यूकर जी लागेगा? अर आड़ै मेरा कौन ठोरा ओटेगा? तेरे बिना मेरा तो किम्मे भी कोनी। मेरा तो जमा भी जी ना लाग रहा घर में। भाई, इस लुगाई नै रोण धोण तै सिवाय कोई काम कोना। तड़की उठते लाग जा रोण नै, इब किसनै मारेगी? वो तो चला गया इब, इब तो सुख शांति रहण दे घर में। हाय, माणस की बोहड़ आवै, तमनै कोनी आंदी। फिर उल्टा आ जाएगा वो। तड़की पहली रोण लाग जा है। इन बाकी है ना खाओगी के इबे? सुख शांति कोना रहण देणी घर नै। मैं के माणस खाणी सूं? तू माणस ए खाणी है। इस घर पर रोवै नहीं गी। नू तो बना ले, एक आधा काम बता द्यूं के ले करवा द्यूं, गैल लाग के रोण बैठ जागी। शर्म नाम की चीज ए ना रही बुढंगड़ कै। के काम करवाओगी मेरे पर? सारी जिंदगी काम ए करणा सै मन्नै, और करणा भी के सै? किसके गैल सुख दुख की बतलाऊंगी? पवन के बाबू धोरै दो घड़ी बैठ जांदी, अपने दुख सुख की रो लिया करदी, मन हल्का हो जाया करता। एकली रहगी। ये बुढंगड़ रोई जागी के एक आधा काम करवाओगी? आ जा उठ के तावली सी। हम क्या आग लाग रही सै, मेरी दुख तकलीफ कुण जाणै सै? सारा दिन बरड़ाई जाया कर पड़ी पड़ी। हाय। हे भगवान, न्याय तो किसे गैल ना करिए। बेटी है। हाँ। हे बेटी। बोल तो। सुरेश नू कह था, तेरी बहू धोरै पैसे धरे सैं, उड़ै ले लिए, मेरा सिर में दर्द हो रहा सै यार, खांसी अर जुकाम, छाती दुखै सै बेटी। क्यों हो रहा है सर में दर्द? हैं? मैं दवाई ले आऊंगी, दे दे किमे पीसड़े। हाँ, घरां बैठ के रोई जाया कर, अर पाछै सर दुखै तो डॉक्टरां कै जा पूछ्या कर। नी, म्हारा तो दुगना नुकसान नी कर रख्या तन्नै। एक तो तेरा रोणा सुणा, अर ऊपर तेरे डॉक्टरां की फीस बाड़ा। हाय बेटी, मन्नै के रोण का चा सै, थारा सुसरा था, थारै के जमा ए दुख कोनी। तो को जवान मौत होई नै, आई समझ में? खाया खेला उम्र भोग के गया सै। दुनिया काज करके है ना खुशी मनाया करै, अक कोई नी मोक्ष मिल गया अगले, पर ना, या तो जिंदे राक्षस जगाण नै हो री आड़ै। ये तो मन्नै दे दे 100-50 रुपये, वा पिलसण भी मन्नै तेरे तै ही दी थी। पिलसण दी थी तो के बात, शान दिखावै है? घर में टूक कोन खांदी, चाय पाणी कोन पींदी, के खर्चा कोन लागदा तेरै? हाँ, ये तो मन्नै कई दिन हो गए टुकड़ा खाई, खाट में तै उठ के चालण की हिम्मत कोनी। ओहो, क्यों खाती टुकड़े? बूढ़ा के राज में नरे गुलछर्रे उड़ाए हैं। बुढ़ापा में भी बूढ़ी घोड़ी लाल लगाम रही सकै थी। ईब गए वे दिन, आई समझ में? हमनै दबा के राख्या करदा। ईब चौधर भी म्हारी, घर भी म्हारा, राज भी म्हारा। दो टूक खाणे हो खा लिया कर। अर ये फालतू, आप ठीक हो जाएगा सर में दर्द, पेन किलर पड़ी है वा ले ले जाकर। अर ना हो तो चुन्नी बांध के सो जाइए। सोण तो कोन देंदी। डॉक्टर घर भी घेरेगी। सुनीता न्यू कह थी माँ, घेर में बोल्या, कई दिन का गोबर कट्ठा हो रहा सै, वो पाथ आइए, मेरा सिर में चैन होगा, जिब्बे तो पाथ। यो सर का दर्द काम के नाम पर हो रहा सै। गोबर की पाथण की कह दी, जब दर्द होगा ना। बेटी, मन्नै गोली दे दे, मैं फेर पाथ आऊंगी। गोली फ्रिज पे पड़ी है, अर पाथ आइए जाके। शर्म, दुनिया की बुढ़िया ना बाहर का काम करै सारा, पर म्हारली का आग लाग रही है। बूढ़ा नै सर पर चढ़ा रखी थी कती, म्हारा आंदे लहू पी लिया था। हे भगवान। टाइम से डिग गया वो तो। ये तो तावली इस बुड्ढे धोरै पुचा के मानेगी, मानना। क्या बोला है? ना बेटी, किमे ना कहंदी। हाय। हेलो, ठोरा गया है, काम तो करना पड़ेगा। क्या हो गया इबे? नू कह सै बोल्या, सुनीता नै मेरे गोबर थापण की कह दी, मेरा सर में दर्द हो गया। ये थाप आई? बेटी, सिर पाट्या जा सकूं। इबे बहाने टोहवै है, इसका कुछ ना हाड पाट रहा। तू काम तै बचदी करै इबे। इब तेरै नू बेरा है, एक आधा काम का हाथ लगवाणा पड़ जाएगा। हाँ। कितनी कह ल्या, तू नकटी लुगाई है दाब के। गोबर तू पाथ आ बेटी आज, आज। हाँ, मैं पाथ आऊं तन्नै, मैं ठाली लगा रखी हूँ, घर में 70 काम है, तन्नै के है? एक काम का हाथ ना लगा के देंदी, खाणा चाहिए इसनै दोनों टेम। हाय, तू पाथ आ। माँ, आगे रो ले, मत काम तमाशा दिखावै। किते हाड ना पाट रहा तेरा। बाड़ा बिटोड़ा में बुढ़ी बडेरी जाया करै, अर या हमनै भेजे, इसनै शर्म कोनी आंदी। शर्म हो सबनै, इसी निरभाग लुगाई कै शर्म होया करै। इतनी खत्म नहीं होती सै। लगा के देंदी, बेरा नी कित पल्लै पड़ी थी। ठीक सै, नू ही सुधर गया। इसनै पड़ा राज रजा म्हारे पे। उस बुढ़ला का कदी नाक में दम राख्या करदी म्हारा, इब बतावांगे तन्ने। भगवान सब दिखा कर, जिसका दिन में तारे नहीं दिखा। वो मरेगा को मरी ना, कटा था। मर जाएगा नहीं, उसने नहीं दुखी रखांगे, जिंदगी आई जांदी रहे। एक मिनट हटो। के बात माँ, रो क्यों है? बेटा, के रोऊं सूं, सब किमे खत्म हो गया माँ का तो। मन्ने वार हो सै बेटा, गोबर पाथ आण दे। सब क्यूकर खत्म हो गया माँ? दो दो बेटे जीण लाग रहे तेरे, दो दो बहू जीण लाग रही। बेटा, तेरा बाप मर दिए, मेरे तो सींग जाम आए। चाह की घूंट का भी सीर कोन रहा घर में, बहू इसे ताने मारे सै। ना माँ, इसी तो कोनी। तेरी तबीयत तो ठीक है? बेटा, सिर दुखे सै थोड़ा। ला, मैं चाह बनवाऊँ माँ अदरक की। सुणे है के? अरे बेटा, किसी अदरक सै, पाणी का ए सीर खत्म हो गया, खटोली नै जगह कोन रही। मन्ने अंधेरा हो जाएगा, बहू नै न्यू कही सै गोबर पाथ आ। माँ, मैं पाथ आऊंगी, तू क्यों पाथ खावे है? वो कोन जा बेटा, उन्नै तो मेरे ते दिखा दिया बाहर का रास्ता। अर तू रोला ना करिए मेरी खातर, तम सुथरी ढाल रही जाओ बेटा। ना न्यू कहेंगी, माँ डाकण नै बेटा सिखा दिया। माँ, बाहर आले के कहेंगे, जे तेरे उड़ै किमे हो गया तो? बेटा, बखत बलवान हो सै। जब मेरे अच्छे दिन होंदे तो तेरा बाप ए ना मरदा, अर मैं क्यां नै इनतै डरूं थी। अरे माँ, न्यू बता, किसके माँ बाप जिए जो मेरे जीवेंगे? आप खुद बता दो। के मेरा बाबू तो पहले मैं चला जांदा, बेरा पट्टे है। बेटा, न्यू ना बोले। तो फिर माँ? मेरी भी उम्र थारे लाग जा, मैं जा सूं, वो आ जाएगी ना। रुक जा। मेरे सिर पर चढ़ जाएगी। हे बेटा, तन्ने कोन बेरा, मैं एक घंटा रो के आई। बेरा नी, उन तै बात करूँ हूँ तो न्यू कहे माँ नै ठीक राखां हाँ, माँ रो के गई है। मेरे तो समझ में नहीं आ रहा मैं करूँ के। सुणे के? के कहूँ? के बात? गोबर तै कोनी पाथ ले? के हो गया? सिखा दिया के माँ नै? रोंदी गई है, सारा तो ताता शरीर बळा है उसका। कुछ ना हो रहा, दवाई ले ली थी अर गोबर हम पाथ दिए, अच्छी लागां के बाड़ा में जाके। माँ पाथ होगी तो के बिजली पड़ जाएगी? अरे न्यू तो देख ले, बीमार हो रही है। किमे ना हो रहा, घणा फालतू बोलण की जरूरत ना है, कदे माँ की लेंदा हो मेर। मैं माँ की मेर कोन लेंदा, न्यू तो देख ले, बेचारी बूढ़ी लुगाई है। कुछ ना हो रहा बूढ़ी लुगाई नै, हाड़ पाट रहा बूढ़ी लुगाई नै। तड़कै तै भी बूढ़ी होणी है। फिर कोई बात ना, वो देखी जागी। इतनी भी बूढ़ी ना होई जो का एक आधा काम का हाथ ना लगांदी। से बस सिर का हाथ तो लगा ले रे। देख कितना ताता बळा है। कम तम सिर का हाथ है, हम कोन लगांदे, उसने लगा रखे हमारा पां। अरे दो घूंट चाय प्या दे उसने बेचारी ने। सारे काम कर दिए, चाय भी पी के गई है और रोटी भी खा के गई है। वो थारा कहना बिना काम ने डोंडरे करा है, कुछ ना हो रहा उसका। काम तो बचदी करा है। वा मेरा घणू कह गई है बेटा, चाय तो बहुत दूर की बात है, पानी नसीब में कोनी। आण दे उसने, मैं पुछवाऊंगी। के बुझवाओगी, के बेरा वा झूठ बोल लगता है, झूठ बोलना है। हाँ, झूठी तो हम हाँ, वा तो सच्ची है। भाई मैं तो धंधा भी जीभ आगी मेरी तो। माँ की सुनूं तो माँ का गुलाम, बहू की सुनूं तो बहू का गुलाम। तू तेरी माँ की सुन ले, म्हारी मत सुने, ठीक सै? तो माँ की सुनूं ना, माँ आड़ै पावै, तै बाड़ा में पावै। माँ ए पावेगी बाड़ा में, हम तो ना पाथां गोबर। ठीक सै? पाथ ले। कोना पाथां। सुणो के? हाँ। ताम भी के पूरा दिन पहले ऑफिस में, आते उरे बैठ गए। काम ना करूँ के? काम करण तो कौन नाटै, मैं नू कहूँ काम ना करो। पर आदमी नू भी पूछ ले घर में के हो रहा है, तम ठीक सो ना सो, खाई रोटी आड़े बैठ के, मैं तो सो जाऊँ इतना आड़े बैठ के छोड़ू तने। जब काम छोड़ दूंगा ना, तो सारा कुणबा भूखा मरेगा। और थारे घर की टेंशन है ना, थारे धोरै राख्या करो। अच्छा, घर म्हारा? पीहर तै लाई थी मैं यो घर नै अर इस कुणबे नै। तो पीहर की कौन कहे तने? चल बता इब, के बात होगी? बात होण नै और के होती, थारी माँ ए काबू में ना आ रही। के करूँ बता उसका, पूरा दिन कलह मचवाई राखै है। कदे उसने उससे भिड़वाओगी, कदे जेठ जी नै सिखांदी पावै है, कदे जीजी के गेल पड़ी रहै है, कदे आके मन्ने टोका टोकी करण लाग ज्या। कद सुधरेगी वा, कद बाज आओगी? ये माँ भी है ना, शांति ना रहण दे घर में। अर थामे सोच लिया करो, वा तो सही इसी। के सोचां हम, कितना सोचां, नू बताओ ने, तड़के रोण बैठ जाए, दिमाग खराब कोनी हो? घर में ना तो किमे खाण पावां, ना पीण पावां, ना काम करण पावां, उसके रोणे देखे जावां। अर फिर ये मैं सर में दर्द है, ये मन्ने डॉक्टर के जाणा है, ये मन्ने फलाणा, अर जाके लुगाई आगे चुगली पीटदी पावै। इस उम्र में समझांदे अच्छे लागेंगे माँ ने? तो वो तम बताओ ना, तड़का किमे कह दूंगी ना तो तम ए कहोगे, मेरी माँ तो नू बोली, फिर मैं नहीं सुनूंगी फालतू की बात। मेरे सिर पे तो चढ़े ना, तू उसका सिर फोड़ अर वा थारा फोड़ेगी। फिर बीच में भी तम ए आओगे प्रधान बन के। तो यार करूं के मैं, नू तो बता दे। बस इतना कर लियो, बीच में आने की जरूरत ना सै फिर। ठीक सै, कोनी आंदा, काम कर लेने दो मेरा, करण देण दो तो। अक लिकड़ के जाऊं? लिकड़न की कौन कहा है? सही कहा करे, जिसी ए माँ उसे ए पूत। इब मन्ने के कह दिया तेरे तो ते इसा? बिना बात पे भड़को, घर में हुई बात बताऊं थी मैं तो, पर ना, गलती मेरी है। मन्ने ना बताया कर। ठीक सै, मैं आप संभाल लूं फिर। कर ले काम। चाह की घूंट भी नसीब कोनी, करे के है। ओहो, हम चाह की बाट देखां, महारानी की तो नींद पूरी कोनी हुई। विक्टोरिया, इसने तो छाती के पैर ला लिए, किमे सोचना ही पड़ेगा। माँ, घोड़े बेची सूती है, क्यां नै उठे थी? सालू, क्या हो गया? हो रही है सालू, दिमाग खराब हो गया सवेरे सवेरे। दिमाग खराब हो गया? सुक्के ये चाबिए, ठीक है, ये बुढ़ैण सी रहेगी नहीं इस घर में, इतना ये है किस्मत में। इब के हो गया? होवे के था, के टेम हो रहा है? उसने नू नहीं, अक तू बाहर का कर ले, डांगरां का कर ले, कोई मतलब नहीं। मैं कमरे में कहने गई, मैंने काम मैं करके आई हूँ, आके बैठी हूँ। जब ये तो पोछा बारी कर कर मैं खाने ले सर दुखा, थोड़ा चाय घूंट पीऊंगी। सरबांदे भीतर पड़ी है, तीन रुक्के मारे ही, चूं की भी जवाब दिया हो तो। मन्ने देखी वा के नाम लासी ल्याण नू कहवे थी, मैं लासी ल्याऊं तेरे ताई और कद। लासी, पी लिए लासी तू भी, ठीक है? जाओगी टिंडी की। साने जेठ जी ने कहने लग रही थी, मेरे तो सारा काम करवावे, मेरे तो नू करवावे, मेरे तो मारे हैं। दोनुआं ने सिखावे है या, भली ना है। क्यां नै भली होवे थी? करना के इसका, नू तो काम ना चले। रोटी पो दिया है, वो भी सुख कोना इसका। तू बावली हो रही सै, रोटी रिया। या तो न वाए बात सै, बूढ़ला का राज में जो चौधर करोड़ी छूटे ना इस पे, और नू ही गांव में डुंडी पिटेगी अपनी। या नू कोनी मानना, इसका इलाज बांधना पड़ेगा। मैं तो नू कूण दे दिया धक्के सुसरी का। सही कह। आप चल जाए किते ठिकाना, नरे पड़े हैं वे आश्रम, ढूंढ लेगी कोई खुद। ये रोज की रांडी रोणी तो ना रहूंगे, अपना काम सुख शांति तो कर लेंगे। इसका भरोसा पड़े रहा ना तो घर का काम होंदा ना घर का काम होंदा। क्यों था? और फिर ये मेरे पैर दुखे सैं, मेरा सर दुखा, इसके तो डोंडरे पूरे कोनी होंदे पूरे दिन। सर का पट्टी बांधी पड़ी रह है, तन्नू देखा जुकर काम ना करवाण दे। जिस दिन ते इस खप्पर बणी का घरां बड़े थे ना, म्हारी तो किस्मत का धेला उठ लिया। फिर इब के कराएंगे इसका? ठाकर फेंक दे सुसरी ने बाहर। और ऊँ भी वो एक तो ऑफिस जा लिया, और दूसरा आओगा इतने कह देंगे आप लिकड़गी। क्यों रखत लिकड़गी? यो देख, आराम फरमाया जा रहा है, कोई मतलब कोन घर गृहस्थी ते है, सब कहते हैं। धणी ये बुढ़ंगड़। धणी मर गया इसका, इसका सब की मर गई, आप ही किमे ना लाग दी। कति घोड़े बेच के सोण लाग रही थी, इसने के शर्म तार राखी है। मैं पहले। के बात है, समझ में ना आंदी तेरा आराम तक एड़ी। प्यार की भाषा कोन समझ में आंदी तेरा? सिर पाट्या जा सै, हिम्मत कोनी। कितने ना तेरा गोली लाग रही, और ना मरदी तू। खसम ने याद तो इतना करे, सरे पाटे का। शर्म ना हो तने? बुढ़ापा में देख, शर्म ना आंदी। खसम के मर गया? खसम कड़े मरया, चमक चांदनी रे किसी बन रही, आप ही बिना पैर दे इसे। हूँ तो तेरा याद आवे, हूँ तो तू सिंगरी मिंगरी हांडे। ए बेटी। सुन, तू म्हारे बिना सिमांदी, जो अपने सिमावे है। छाती पे लागण वाली नू सिंगरी ना हांडे, आई समझ में? आए बेटी, बुढ़ा का आगे सिमाए थे, वो सूट सै। इसका समझ में ना आवे। पैदा होती है। एक काम कर, बहुत तने दुखी कर लिया हम, ठीक है? कति नाक में दम है, हाथ जुड़ा ले और हाथ लिकड़ ले। हे, मैं खटोली में पड़ी सूं, थारा के ल्यूं सूं? म्हारा ले 14 का साल सै। खड़ी। किते ले जाओगी, मारो। तू इतनी भली, जितनी दिखावे है। डट जाओ, चप्पल तो पहर लेण दे। पहरण दे, पहरण दे। मारे बाबा कुआं में पड़ी है, जहर में लिकड़िए। बाहर ना ले, अरे कोई जगह ना दे। इसी तावली तावली तो ना पग बगावे, मैं तो चली जाऊंगी। हे, मन्ने आड़े पड़ी रहण दे ना, करा अरे नाक कटवावा ना रोज की रोज। मैं करा जाऊंगी। चली जा। आ देख मत ना, इतना शर्म आवे। आ तू रांड लुगाई। आ देख तेरा पहनावा मारी और नाक कटवाओ, जांदी राड़ ते। अरे, कौन पड़ी रहूंगी बेटी? क्यों पड़ी रहेगी? धर्मशाला खोल रखी हमने। काम काज की ना तू ने, नखरे तेरे ना आवड़े कोनी। बेटी, कड़े जाएंगी भाई? वो भी तू रोज माटी पिटण तो अच्छी म्हारी एक दिन पिट जा, जांदी रह। आहे, कड़े धरती ओटेगी मन्ने। पीर में जगह ने, आड़े ये टिकण देना। हे भगवान, या के बना दी मेरे गैल। तू तो मर गया, मन्ने भी गैल ले जांदा। देख मेरी के दुर्दशा कर राखी सै, कोई ना कोई आश्रम में देखणा पड़ेगा। हाय सालू। हाँ। उस सीमा का फोन आया था, नू कहती सूट ले रही हूँ बढ़िया बढ़िया, चलना एक बार, मैं झाड़ू कर। हाँ। माँ। क्या हो गया? माँ कित गई, कितने रुक्के मारण लग रहा? माँ कित गई, हमने के बेरा, तड़की जा ली वा तो झोले झंडे ठा के ने। बेटा, वो पेंशन के कागज बनवाए थे, माँ के साइन चाहिए थे, कित गई माँ? वा तड़की छह आली में जा ली, झोले झंडे बांध के, हमने ना बता के गई कित। छह आली में जा ली? और? रुक्के मारां थे, माँ कित जा है, कित जा है? मामा धोरै फोन कर। हमने कर लिया मामा धोरै, तो उड़ै ना गई। तो गई कड़ै? तो हमने के बेरा, हमने खुद ने ना बता के गई। रोला क्यों करो, आराम ते बता दे। ताऊ सच्ची ना बेरा हमने, के बेरा कड़ै गई है, बता के तो गई। कई दिन हो गए तीर्थ पर, तीर्थ पर जाण की कहवै थी, उड़ै तो ना चली गई है, अब तीर्थ करके आऊंगी मैं तो। ना बेटा, मेरे ती बता के जावै, जावै। हाँ, किते जा सै जरूर ना बता के जा थारे ते। मेरे ती बता के जा करे। तो ताऊ हमने के बहम है यो थारा। किसी मीटिंग जोड़ रहे पवन भाई? माँ गई, कित गई? माँ गई? और यार। कित जा थी? मानदे कोनी, तीर्थ पर जाने की कहती, सवेरे लिकड़ ली। यार, वो बाबू वाली पेंशन के कागज है ना, वो रिन्यू होने हैं और उसमें माँ के साइन चाहिए। फिर वो दोबारा आ जाएगी, फिर दोबारा करवा दियो। दोबारा कोनी, पोर्टल तड़के ती खुला है। अरे तो माँ की पेंशन पे घर चल रहे थे। सरकार पीसा दे है ना। तो भाई, घूमण दे, बुढ़ापा में हो जाया करे दिमाग में। चली गई होगी किते, वो दिमाग खराब कर रहा है तू भी सारयां का। और के? भाई, दिमाग खराब कोनी कर रहा। ताऊ, तम ढूंढ ले, फिर हम के झूठ बोलां? जब हमने बता के जांदी तो हम बतांदे नहीं यार। हमने भी चिंता है। पेंशन चाहिए ना माँ की, तो एक काम करो, टोह ल्याओ, ठीक है, और वे साइन करवा लियो। मेरे को क्यों कर जबान चल रहा है? तो पवन, इसमें जबान चालण वाली कौन सी बात होगी? सही है तो कहण लाग रही है। अरे माँ गई है, माँ। अपने घर में लठ बजाओगे। तो माँ कोई सी विदेश में गई के? आ जाएगी। तै ना बोले। सुनो के, क्यों कोई घर में सिर पर ठा रे बिना ए काम ने। ना रे भाई। संभाल ले जीजी। रोटी मैं जाऊँ माँ ने। हाँ, टोह ले जा माँ ने।